भाई, दोस्तों तो इसी सी जो बाहर तै नाचदी आवैं, छोरियां नै पूरा डांस दिखाया है, आंदी हैं। एकदम तै ब्याह की रौनक में चार चांद लगा दिए। इन तै मिलवा द्यूं आपनै, ये हैं अन्नू और रवीजा। अरे दुल्हन तो मेहंदी लगवाण में बिजी थी, इसलिए अन्नू दी का फोन मेरे पास आ गया था कि हम पहुंचण आळे हैं, बारणै में आ जा। मैं बाहर इन्हें लेण गई री, वो म्हारी पूरी टीम तैयार हो गई है जमा धमाल मचाण खातर। म्हारी दीपिका की मेहंदी पूरी हो चुकी थी, पैरां की भी, हाथां की भी। हाथां की मेहंदी तो सूख भी गई थी और भाई नै इस पै नींबू का रस लगाया था। तो आजकल कई जणे लौंग तै भी सेकै हैं, लेकिन इस भाई नै बताया कि सबतै बढ़िया नुस्खा है यो नींबू चीनी मिला के और इसनै लगा दो, बढ़िया मेहंदी रचेगी। रवीजा और अन्नू दी नै भी मेहंदी लगवा ली अपणे, और उसके बाद आज चाक पूजन की तैयारी शुरू हो गई थी। कमेंट करके बताइयो, यो चाक पूजन के होया करै और थारे एरिया में भी यो होया करै के नहीं। इसकी या पूरी थाली तैयार कर दी थी और भाभी और दी आड़ै अपणी मेहंदी सुखाण लाग रही है पंखे के नीचे, क्योंकि यो चाक पूजन खातर हमनै गली में दूर तक जाणा था। मैं भीतर जाके देख्या तो अन्नू और रवीजा की मेहंदी भी पूरी हो चुकी थी। अर म्हारा टाइम आ गया था फोटो शूट करवाण का। हमनै फोटो उतरवाणी शुरू ही करी थी, इतनी देर में बाहर डीजे की आवाज आ गई और सारा जमा हो हल्ला माच गया कि डीजे आ गया है, चाक पूजन की तैयारी भी पूरी हो गई है, इब चालणा है आपां नै। हमारे गेल्लै तो बुरी या बणी कि हमारी सारयां की ए मेहंदी गिल्ली थी, किसे की भी नहीं सूखी थी। जब हमनै बाहर लिकड़ के देख्या तो डीजे पर डांस भी शुरू हो चुका था। सबतै पहली शुरुआत करी थी हमारी बुआ जी नै, जो दीपिका की बुआ जी थी, और मस्त डांस दिखाया इननै। कि एक बात तो पूरी तरह बदल गई है, पहली लुगाई गीत गा के जाया करदी चाक पूजन खातर, अर ईब जावैं डीजे लेके। असली बात तो या है कि ईब किसे नै गीत आंदे कोनी, अर जो अपण आळी आगे की पीढ़ी आवेगी उसनै जमा ए कोनी आवैं, एक टोपा गीतां का नहीं आंदा भाई। बात और देखण नै मिल रही है, जितने भी पुराणे गीत थे वे सारे नए नए गाण्यां में तब्दील कर दिए। बाकी चलो, आपां नै के करणा, आपां नै तो एंजॉय करणा था, खूब डांस दिखाया हमनै भी। दूसरी साइड बाळकां का अपणा न्यारा ही स्वैग है, इनके एक्शन देख ले नै, जमा इतने एनर्जी तै भरे हो हैं। वो नाचदे गांदे हम पहुंच गए जड़ै चाक पूजन करणा था। मन्नै सच में इसका मतलब नहीं बेरा के मतलब है, मन्नै उड़ै भी कईयां पूछ्या लेकिन प्रॉपर एक्सप्लेनेशन कोई नहीं दे पाया। जो भी मटके वगैरह रखणे थे, फिर इनकी पूजा करणी थी, या जो बूढ़ी दादी थी या बताण लाग रही थी, सारी इंस्ट्रक्शन देण लाग रही थी। जब पूजा शुरू कर दी, उसके बाद याद आया कि जो आरता आळी थाली थी वा तो घर नै रह गई, उसका भी मेन रोल है आड़ै, वा भी लेके आणी पड़ेगी। हमारी रवीजा दी नै पूरी हिम्मत मारी और भाजी भाजी घर नै उल्टी गई, वा आरता आळी थाली लेके आई। उसके बाद जो भी आड़ै रीति रिवाज थे वे सारे पूरे करे, जोत लगाणी थी, दिया लगाणा था जो तेल का, वो लगाया। उसके बाद जो आटा वगैरह दान करणा होया करै वो करया। फिर जो ये मटके थे ये भाभी और दी नै अपणे सिर पै उठाए और ये घर नै लेके जाणे हो हैं। कमेंट करके जरूर बता दियो, थारी साइड भी यो रिवाज न्यू ए करया जाया करै या इसमें भी कुछ डिफरेंस है। भाई हम तो दुबार तै डीजे कै गैल गैल हो लिए, नाचदे गांदे पहुंच गए घर नै और घर जमा झमाझम करण लाग रहा था। मैं तो हमारी दीपिका नै मिस कर रही थी, आड़ै वा भीतर बैठी थी, उसकै मेहंदी लाग रही थी ना पैरां में, ज्यां तो वा बाहर कोनी आ पाई। मखा दीपिका तू तो मिस कर गई अपणे सारे रिचुअल्स। दीदी और भाभी भी अपणे घड़े लेके पहुंच ली थी घर के गेट पे। ईब जो दीदी का बेटा है नट्टू, जो मन्नै आप तै पिछले व्लॉग में भी दिखवाया था, यो भी एक सोण हो है कि इसके हाथ लगवाणे थे दोनूं मटक्यां के। जब ये सारे रीति रिवाज होण लाग रहे थे, हम पहुंचे भीतर। मखा दीपिका तेरी मेहंदी सूख गई होगी, आ जा थोड़ी देर तू भी डांस दिखा। मखा तेरा ब्याह है, तेरे भी चाव होणे चाहिए पूरे। एक बात और नोट करी मन्नै, पहली ब्याह में टाइमिंग के हिसाब तै गीत गाए जाया करते, ज्यूकर चाक पे चाक के गीत, फेरां पे फेरां के गीत। ईब ब्याह में के गाणे चालै हैं, एक खटोला जेळ के भीतर। आओ भाई, इन गाण्यां का अर ब्याह का के मेळ। दीपिका और मन्नै खूब डांस करया और उसके बाद हमनै तैयारी करणी थी अपणे मेहंदी के फोटो शूट की। सारा सामान डेकोरेशन का पहले ही ल्या के धर राख्या था, बस अन्नू और रवीजा की बाट देखां थे, थोड़े से वे एक्सपर्ट हैं डेकोरेशन करण में। तो मैं जो पीछे सारा सामान धरया था, माळा वगैरह, वे उठा ल्याई और मन्नै रवीजा दी तै दिखाई, मखा कड़ै लगावां, बोले इस गेट पे एक नंबर की डेकोरेशन होवेगी। नै यो मेहंदी आळा बोर्ड तो सब तै ऊपर टांग दिया और उसके बाद माळा टांगण लागे, जो डबल टेप थी उस तै चिपका दी सारी की सारी माळा। और म्हारा नट्टू कसूता राजी होता, पूरा डांस दिखाण लाग रहा था यो भी। दीपिका भी तैयार हो ली थी, इसनै जो जाडा लागा था शाल शूल ओढ़ राख्या था, मखा इसनै थोड़ी देर तार दे, बढ़िया फोटो आवैंगी एक नंबर की। तो जी हमारी डेकोरेशन लगभग पूरी हो गई थी और इस पूरे प्रोसीजर में हमनै लागे 15-20 मिनट। हमारी मेहंदी तो हमनै आंदी ए धो दी थी, सारी तो कपड़्यां कै लाग गई, नाचदी हाणी आधे तो कपड़े खराब कर दिए इसनै। और दीपिका की मेहंदी लगभग सूख चुकी थी। जी ईब बारी आवै है फोटोशूट की। बहुत सारे ये स्टिकर ल्या राखे थे जिस पर अलग अलग चीज लिख रही थी। कमेंट करके बताइयो हमारी डेकोरेशन आपनै किसी लागी। हमारा फोटोशूट चाल्या लगभग आधे पौणे घंटे। इसके बाद दी बोली कि बनवारा लिकड़ेगा, आज बड़ा बनवारा होया करै शादी तै पहलड़े दिन। सबतै पहली जमा हमारे पैर दुखण लागे थे, मखा न्यू बता दो सोण की जगह कड़ै है। आज नीचे तो घणे मेहमान आ रहे थे तो नीचे जगह नहीं थी, हम ऊपर पहुंच गए अपणे बिस्तर लेके। और अपणे बिस्तर जचा जचू के हम आगे नीचे और आंदे ही देख्या कि आरते की थाली तैयार हो ली थी। सबतै पहली दीपिका की आड़ै धोक लगवाई और उसके बाद भाभी नै इसके मुंह पे हल्दी के टीके लगाए, जिसनै मुंह चीतना भी बोल्या करै अपणे। वैसे हमारी साइड तो यो रिवाज बुआ या बेबे करया करै, लेकिन इनकी साइड भाभी भी कर सकै थी। उसके बाद दीपिका के डाल दी कालस। ईब बारी आ गई थी बनवारा लिकाड़न की, लेकिन हमारी दुल्हन नै तो कसूती नींद आण लाग रही थी, लेर उबासी मार दे। मखा दीपिका बुरा हाल हो रहा है तेरा तो। कि के बणै, डेली हम रात नै 3, 3:30 बजे सोवां, नींद पूरी होंदी कोनी और सारा दिन न्यू भागा दौड़ी बणी रहे। बाळकां की तो जमा मौज हो रही थी, ये बाळक इतने राजी हो ना ब्याह में, इनकी माँ तो लागी रहे काम, और आड़ै इन गद्द्यां के घर बनाण लाग रहे थे और कदे बैट बॉल तै उसनै तोड़ दे थे, कदे फेर तै घर बना दे थे। बचपन आळा वो टेम याद आ गया जब WWE की फाइट देख के वो लड़ाई करया करते, न्यू ये बाळक आज करण लाग रहे थे। इतनी देर में दीपिका भी तैयार हो के बाहर आ ली थी। हमारी साइड तो चुन्नी सिर पे करके ले जाया करैं, चार जणे पकड़या करैं चुन्नी नै, और जो बंदड़ा या बंदड़ी हो है, वो उसके नीचे चाल्या करें, लेकिन इनकी साइड यो रिवाज कोनी था। रात का टाइम घणा हो लिया था, इसलिए गीतां आली लुगाई भी कम ए आ री थी, शाम नै हो लिए थे गीत नात तो। थोड़ी दूर जाके दो चार गीत गाए इतने जो बंदड़ी के गीत होया करे वै, और उसके बाद दीपिका की आड़े धोक लगवाई और फेर हम आगे अपने घर की साइड वापस। इब अपने गेट पे दी जो थी वा इसका आरता करेगी, हमारे यो आरता माँ करया करे। बहुत सारे रीति रिवाजां का डिफरेंस था रेवाड़ी, भिवानी और कैथल में। घणी ए नई चीज सीखण नै भी मिली इस शादी में। यो वाला प्रोग्राम भी पूरा हो लिया था। और इब बंटी लाग रही है थोड़ी सी मेहंदी बेण का, क्योंकि आजकल कोई या मेहंदी कोन लगा के राजी, सब कीप आली मेहंदी लगावें। तो आंटी बोली, सोण सामण खातर बे दूं, थोड़ी सी पोरवे रचा लियो। टाइम हो लिया था लगभग 12:30 बजे का और हम सारे आ लिए थे अपने बिस्तरां पे। लेकिन जब चार पांच फ्रेंड मिल जाया करें, वो भी घणे दिनां बाद, और कदे कदे इसा मौका मिले कि सारे एकदम तै कट्ठे हो जाएं, तो बातां का सिलसिला तो तमने बेरा है, पूरी रात चाल्या करे। चलो जी, आज का दिन आड़े हमारा खत्म होया और उसके साथ साथ हमारा व्लॉग भी। व्लॉग नै शेयर जरूर कर दियो अगर बढ़िया लगे तो, चैनल नै फॉलो कर दियो। बने रहो मोहित सोनिया व्लॉग के साथ, अपना प्यार भी न्यू ए बनाई रखो। जय राम जी की।